नाज़रीन ख़बर अवां शेयर कंदासीं सखर मां जिते शहीद जान मोहम्मद महर जे क़तल केस में नामज़द सहूलतकारनि खे गिरफ़्तार कयो वियो। अवां खे ॿुधायूं पिया त गिरफ़्तार थियल सहूलतकारनि जो जिस्मानी रिमांड मंज़ूर कयो वियो आहे। अवां खे ॿुधायूं त 3 सहूलतकारनि जो जिस्मानी रिमांड मंज़ूर कयो वियो आहे। ख़बर अवां खे ॾियूं त दहशतगर्दी टोड़ अदालत जवाबदारनि खे 3 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते CTD हवाले कयो वियो आहे। अवां खे अपडेट कयूं पिया, 3 सहूलतकारनि खे CTD हवाले कयो वियो। गिरफ़्तार कयल जवाबदारनि में बशीर महर, शेरू शेख ऐं रमज़ान शेख शामिल आहिनि। अवां खे अहम ख़बर खां आगाह कयूं त 3 जवाबदारनि खे CTD हवाले कयो वियो आहे। शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस में गिरफ़्तार वधीक 3 सहूलतकारनि जो जिस्मानी रिमांड मंज़ूर थियो आहे। सखर मां अपडेट कयूं पिया, जिते शहीद जान मोहम्मद महर क़त्ल केस में गिरफ़्तार वधीक 3 सहूलतकारनि जो जिस्मानी रिमांड मंज़ूर कयो वियो आहे। खेनि CTD हवाले कयो वियो। अवां खे अपडेट कयूं त दहशतगर्दी टोड़ अदालत जवाबदारनि खे 3 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते CTD हवाले करे छॾियो आहे। अहम ख़बर अवां खे ॾियूं त गिरफ़्तार कयल जवाबदारनि में बशीर महर, शेरू शेख ऐं रमज़ान शेख शामिल आहिनि। 3 जवाबदारनि खे जिस्मानी रिमांड ते CTD हवाले कयो वियो आहे। अपडेट कयूं पिया, सखर मां जिते शहीद जान मोहम्मद महर क़त्ल केस में गिरफ़्तार वधीक 3 सहूलतकारनि जो जिस्मानी रिमांड मंज़ूर कयो वियो। खेनि CTD हवाले कयो वियो आहे। अवां खे अपडेट कयूं पिया, शहीद जान मोहम्मद महर क़त्ल केस में गिरफ़्तार वधीक 3 सहूलतकार जिस्मानी रिमांड ते CTD हवाले कया विया। 3 जवाबदारनि खे जिस्मानी रिमांड ते CTD हवाले कयो वियो आहे। अहम ख़बर अवां खे ॾियूं त तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे अनस कांगरो जी। अनस कहिड़ा तफ़सील आहिनि? सखर में दहशतगर्द इनसाइड सेंटर जेल सखर में अॼु शहीद साफ़ी जान जे क़त्ल केस में गिरफ़्तार वधीक 3 जवाबदारनि खे पेश कयो वियो। जांच ऑफिसर DSP अब्दुल कुदूस अलवड़ पारां गिरफ़्तार 3 जवाबदारनि शेरू शेख, रमज़ान शेख ऐं बशीरो महर खे जेको पहिरें हेठि अदालत में पेश कयो वियो। जांच ऑफिसर पारां अदालत खां जवाबदारनि खां जांच जे लाइ 14 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई। ATC कोर्ट जज अब्दुर्रहमान काज़ी मोकल ते हुअण सबबि अॼु ATC कोर्ट 2 इनसाइड सेंटर जे सखर जे जज जेका आहे सो केस जी ॿुधणी कई। अदालत पारां 3 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड में ते जेको आहे सो पुलिस हवाले करे छॾियो आहे। ATC कोर्ट 2 इनसाइड सेंटर जेल सखर पारां जवाबदारनि खे 3 ॾींहनि जो जिस्मानी रिमांड ॾेई करे छॾियो आहे। गुज़िरियल राति सखर पुलिस वधीक 3 जवाबदारनि जी गिरफ़्तारी ज़ाहिर कई हुई ऐं जवाबदारनि ख़िलाफ़ टमाटाणी थाणे वधीक जेके 304 केस अलॻि अलॻि नोयत जा दाख़िल कया विया हुआ। शहीद साफ़ी जान महर जे क़त्ल केस में हिन वक़्तु जवाबदारनि जो तादाद जेको आहे उहो 19 थी वियो आहे, जॾहिं त क़त्ल केस में हिन वक़्तु 6 जवाबदार गिरफ़्तार थी चुका आहिनि। 13 जेके जवाबदार आहिनि उहे हिन वक़्तु पोश आहिनि। ॾियारा अॻु सखर में हथियारबंदनि शहीद साफ़ी महर खे फायरिंग करे क़त्ल कयो। क़त्ल केस में 300 मुख्य जवाबदार शेरू महर, कुर्बान महर, गुलज़ार महर, जुमन महर, नसीर महर, रोशन महर ऐं ॿिया जवाबदार कचे में पेश आहिनि। सखर पुलिस ठीकु आहे अनस, तफ़सील ॿुधाइण लाइ तव्हांजी महिरबानी।